तो का हाल बा भाई लोग, उम्मीद करत आने कि एकदम मस्त होखबा जा। तो भाई लोग, नीलकमल भैया का एगो बहुत ही जबरदस्त सॉन्ग आइल बा, जेकर टीचर आज ही अपलोड भइल बा। धीरे धीरे नाच तू टी सीरीज हमार भोजपुरी पे देखे खातिर सुने खातिर रउआ सके मिल जाए। तो भाई लोग, ये वीडियो में ना बहुत ही काफ़ी मज़ा आवे वाला बा और बहुत ही काफ़ी रोमांटिक भी होखे वाला बा। ये वीडियो नीलकमल भैया बहुत ही जबरदस्त सॉन्ग लेके आइल बारे आ उनका साथ दिले बारे महिमा गुप्ता। तो भाई लोग, ये अपडेट कैसन लागल कमेंट बॉक्स में जरूर बताइए जा। तो भाई लोग, हमरा कहे के मतलब बा कि सॉन्ग बहुत ही जल्द अपने सके सुने खातिर मिल सकेला टी सीरीज हमार भोजपुरी पर। तो मिलतानी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।